दशमस्कन्ध गोपलीला। ॐ नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं। निगमकल्पतरुर्गलितं फलं सुकामुखदमृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भूमिभावुकाः। प्रथमोऽध्यायं पृथिवीविकले ब्रह्मादिदेवगणकर विष्णुकस्तवम्। वन्दये देवलम्बोदरं पाशङ्कुशवेणिकरं पृथुलजठरसुन्दरं गजवदन गणेश्वरम् अनादिनाथरनन्दन अमृतपाने समानं यज्ञारम्भे तोरपूजाम् उत्तरे कण्ठे नागराजं श्यामसुन्दर तनुवर्णम् अशेष विघ्नविनाशनं तोर महिमा मुखे कहि के अशे नर देह बहि करसुदया गणनाथ कहिबे श्रीकृष्ण चरितं नमये प्रभु नरहरि हिरण्यकशिपुविदारी उदय रवितीर्णितेजं सुन्दर सोहे चतुर्भुजम् उदय रविजीर्णितेजं सुन्दर सोहे चतुर्भुजम् कुण्डल शशि दिनकर नक्षत्रमाल हृदयहार ब्रह्माण्डमाल माल होई तोलमूले क्षमते रहि धर्मपालक तु जगते शरीर बहु भृत्यार्थे धर्मपालक तु जगते शरीर बहु भृत्यहिते दुष्टने बारी सन्थ पाळु तु नाथ परम दयाळु सरसुदया नरहरि तोलीला कहि विविस्तारी परम मंगल तो नाम श्रवणे खण्डे विघ्नमानं व्यासकुमार पादधरी कहे परीक्षा दण्डधारी भवनी हईबा सदये मचित राहु तोर पाए पांडव कूले मोर जन्म मोहर बंधु भगवान द्रोण को मोर प्राण दासे मरिबी कहि गले व्यासे ता शुणी जननी मोहन शरण गला चक्रधर गर्भे पड़िला शिवाण मते रखिले भगवान तेणु कृष्णर मो शरीर जिणिला सेवक मुतार तार चरित कर्णे शुणी तरिबी भव तरंगिणी श्रीकृष्ण लीलार चरित मुख पंकज दुरजात कर्ण जुगले पान करी हेले तरिबी भवबारी पांडवे जाहार विश्वासु तरिले कुरु बलत्रासु
ବସ୍ୟ ଚରଣେ ଯେହ୍ନେ ଜଳ ହେଳେ ତରିଲେ କୁରୁବଳ ଯାହାର ଚରିତ ଗହନ ଧ୍ୟାନେ ଭାବମ୍ ଦେବୁ ନିଜର ଭବସାଗରେ ପରମତ ବିଷୟ ମିଶ କୁଏ ଗଦମ୍ ଚାଣ୍ଡାଳ ବ୍ରହ୍ମ ଯାଏ ଲୋକ କେ ଶୁଣି ହୋଇବି ବିମୁଖ ଅଶେଷ ଜନ୍ତୁ ଦେହ ବହି ଯେ କାଳ ରୂପେ ଛନ୍ତି ରହି ମାୟା ମନୁଷ୍ୟ ରୂପେ ଜାତ ନିବେଦି କଲେ ମୃତମୃତମ୍ ନବମ ସ୍କନ୍ଧେ ମୁହି ଶୁଣି ସେ କଥା ମନେ ମନେ ଗୁଣି ବିଚାର କଲି ଭ୍ରମ ଚିତ୍ତ ଭୂମୁନି କହିବା ଏମନ୍ତ ଶ୍ରୀ ଭାଗବତର ସିଦ୍ଧାନ୍ତ ଅମୃତର ସମୟ ଗୀତ ଯାଦବ କୁଳେ ଯଦୁବଂଶେ ଜନ୍ମ ହୋଇଲେ ଦେବଂଶେ ନୀଳଧବଳ ରୂପ ଦୁଇ ଦେବକୀ ଗର୍ଭେ ଜାତ ହୋଇ କେମନ୍ତି ରୋହିଣୀର ସୁତ ରାମକୁ କହନ୍ତି ଜଗତ ବେନି ଉଦରେ ଏକ ଦେହ ଭୂମୁନି ଫେଡ଼ିବା ସନ୍ଦେହ କେବଳ ହେତୁ ଭଗବାନ ଗୋପତେ ଗଲେ ବୃନ୍ଦାବନ ଭକ୍ତକୁ ତାରିବାର ଆସେ ରମିଲେ ବାଳକ ବିଶ୍ୱାସେ ପୁଣି ହିଁ କେତେ ଦିନେ ହରି ମିଳିଲେ ମଥୁରା ନଗରୀ ଜଗତ ଜନଙ୍କର ଗୁରୁ ଯାହା କହିବା ମହାମେରୁ କିମ୍ପା ଅନୀତି ଆଚରିଲେ ସୋଦର ମଉଳା ମାଇଲେ ଏକି ତାଙ୍କର ପରମାଣ ଯାହାଙ୍କ ନାମ ନାରାୟଣ ମନୁଷ୍ୟ ରୂପେ ହୋଇ ଜନ୍ମ କେତେ ବରଷ ଭୋଗ କର୍ମ ଯାଦବ ସଙ୍ଗତେ ବିହରି କେତେ କଳତ୍ର ଭୋଗ କରି ଏ ଆଦି ଯେତେକ ଚରିତ ଭୂମୁନି କହ ଦୋଷ ଚିତ୍ତ ଦେଖ ମରଣ କାଳ ମୋର ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ତେଜିଲି ଆହାର ହରିଚରିତ ସୁଧାବାରୀ ତୋର ବଦନ ପାନ କରି ଜଗତ ସଂହାରିଣୀ କ୍ଷୁଦା ସେ ମୋତେ ନ କରଇ ବାଧା ଶୁଣ ରାଜର ସାଧୁ କଥା ସେହି ପଣ୍ଡିତ ସମରଥା କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଦେଇଛି ତ କହନ୍ତି ଶୁଣ ଭାଗବତ ସାଧୁ ଚରିତ ତୋର ବୁଦ୍ଧି କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଚିତ୍ତ ଖେଦି গোবিন্দে তোরা মন যেতে মু কহি পারিবি কি তোতে গোবিন্দ প্রসঙ্গ বিধান হেলে তারই তিনি জন শ্রোতা বকতা সে পচারি এ তিনি জন জান্তি তরি তো পাদ গঙ্গা জল যেহ্নে তার স্নান পিণ্ড দানে নাম মাত্রকে পাপনাশ তেণু মো চিত্ত পরকাশ কহিবি কৃষ্ণ লীলামান রাজন হুয়া সাবধান অসুর বল পাদ ভরে ভূমি কম্পিলা থর হরে ভারারে চলি ন পারই অধরু রুধির বহই দিনে কবিচারই বসি কে মোর শরীর আশ্বাসী ছাড়িণ সংসার ধারণ ব্রহ্মারে পশি বিশরণ মায়া সুরভি রূপ হই কান্দই চৌদিগ চাহি বিধাতা নিকটে মিলিলা নিজ বেদনা জনাইলাম বিধাতা শুনি তা বিকল সঙ্গে ঘেনিলে দেব বল শঙ্কর হই সর্ব আগে মিলিলে ক্ষীর সিন্ধু লাগে জলধি কূলে দেবগণ ডাকন্তি রখ নারায়ণ অনেক ধ্যান স্তুতি কলে হরি সন্দেশ ন পাইলে অনেক মতে করি ধ্যান ব্রহ্মা পাইলে মনে ছন্ন অনন্ত ন দেখি বিধাতা মনে পাইলে গুরু চিন্তা সমাধি বসিলে তক্ষণ চিন্তিলে শ্রীকৃষ্ণ চরণ ব্রহ্মার দেখিল বিকল করুণা কলে আদিমূল নিদ্রার বিলে নরহরি স্বপনে কহিলে মুরারি ব্রহ্মাଙ୍କୁ দিছিলা এ ସନ କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭଗବାନ
ବଚନ ମୋର ଧାତା ମୁଝେ ଜଗତ ପିତା ମାତା ସକଳ ମୋହର ବିହାନ କେବଳ ଦେଲି ପରିମାଣ ମୋର ବଚନ ଶିରେ ଧରି ତୁ ଅଛୁ ଜଗତ ଆବରି ବେଦ ବିଚାରେ ସୃଷ୍ଟି ପାଳୁ মেদিনী ଭାରେ କିମ୍ପା ଭଳୁ ମୁଁ ତାହା ଜାଣଇ ଯେ ସର୍ବ ନାସିବି ଅସୁରଙ୍କ ଗର୍ବ ଏବେ ସକଳ ଦେବେ ଯାଅ ମର୍ତ୍ତ୍ୟ ମଣ୍ଡଳେ ଜାତ ହୁଅ ଯାଦବ ଆଦି ସପ୍ତବଂଶ କଂସରେ ହୋଇବ ବିଶ୍ୱାସ ଗୋପୀ ଗୋପାଳ ରୂପ ହୋଇ ଗୋପେବେ ଜନ୍ମିବ ଦେହ ବହି ମୁଁ ଜାତ ବସୁଦେବ ଘରେ ବଢ଼ିବି ଯାଇ ଗୋପପୁରୀ 16 सहस्र गोप नारी रमिबे बृंदावने हेरी अनेक मारिबी असुर खंडिबी अवनीर भार भक्त जनक उद्धारिबी पुणी ही निज रूप हेबी एबे हो जाओ तु सत्वर कहिबु देवंक आगर शीघ्र हुअन्तु मर्त्य जन्म कहि होइले अंतर्ध्यान स्वपन चेती वेदवर कहिले देवंक आगर शुणी सानंद देवगण नमिले धातार शरण कहती शुण वेदवर जहा कहिले चक्रधर अवनी मध्य देह धरी गोपे जादव अवतरी होइबु ए आम्भर सत्य कि कहिले जगन्नाथ से कथा कह प्रजापति शुणी निर्मल हेउ मति ब्रह्मा बोइले देवे शुण जहा कहिले नारायण जादव वसुदेव घरे जन्मिबे देवकी उदरे हरिर कलाए अनंत आगे होइबु गर्भगत मायार जोग बले हरि देवकी गर्भ ताहा हरि मायार जोग बले हरि देवकी गर्भ ताहा हरि रोहिणी गर्भे ताहा थुई 10 वत्सल भावग्राही आपणे प्रभु जगन्नाथ देवकी गर्भे हेबे जात दुर्गा को यशोदार कोले जात करिबे जोग बले एमंते तारिबे संसार 10 वत्सल दामोदर शुणिन विधाता वचन देवे आनंद कले मन चाहिले धरणी बदन कहती धन्य तो जीवन तोर उपरे चक्रधारी मनुष्य देहि अवतरी नासिबे तोर दुख राशि आम्भे देखिबु ब्रह्म राशि मही आश्वासी देवगण चलिले जे जहा भुवन एबे हो शुण महिमती एबे हो शुण महीपति जेमंते कले लक्ष्मीपति हरिचरणे दे चित्त कहई दास जगन्नाथ हरिचरणे दे चित्त कहई दास जगन्नाथ इति श्रीमद्भगवते महापुराणे परमहंस्यां संहितायां 82 दशमस्कन्धे देवकीनवगमने कृष्ण प्रसन्ने नाम प्रथमाध्यायः।